थोड़े-थोड़े दिन में सारे कलाकारां का गाणा रिलीज करण का टैम आता ही रहवै है। फिलहाल में इब कुछ ए दिन पहला खासा आला 4 नै एक गाणा अनाउंस करया, फेर सुमित गोस्वामी नै भी करया अर इब गुलजार छानी आले के नए गाणे के संदेश मिलणे शुरू होगे। अर यो संदेश मिल्या है गुलजार छानी आले अर खतरी की स्टोरी तै, जो कि थम एक बै देख भी सको हो। भाई जी, अभी क्या किया है हमने? करया के, धमाके करया करा, वे करा। नहीं, जो अभी नोट लगे हैं। वो तो ज्यादा ऊंचा हो गया स्केल, बड़ा ऊंचा सा। सिलेबस तै बाहर सौदा नहीं करना चाहिए कदे भी। मुझे ऐसा लग रहा भाई, मेरी ना जीभ कटी है अभी। इस क्लिप के बारे में बात करण तै पहला एक बै एक और गाणे नै चेक करो। पहले पहले प्यार का खुमार मेरे करगी तू, पहली सी नजर में दिल में उतरगी तू, मंदी मंदी चाल तेरी पाणी आली झाल जिसी, लागे सै कसूती किसे मूरत कमाल जिसी। इस गाणे का नाम है पहला प्यार, जो कि लिख्या है निट्स हुड्डा अर दिनेश नै, गाया है दिनेश नै, म्यूजिक है शिकारी का अर कंपोज करया है देवेंद्र अहलावत नै। तो अगर गाणा थारी वाइब तै मैच करे है तो जाके इसनै भी सुण सको हो, लिंक डिस्क्रिप्शन में है। इब अगर गुलजार अर खतरी की इस क्लिप की बात करां तो या अपकमिंग गाणे की रिकॉर्डिंग के टाइम की क्लिप है अर हो सके है यो गुलजार का आण आला ए गाणा हो। बाकी गुलजार नै पाछे सी न्यू कही थी कि इब माफिया गाणे देखण नै मिलैगे अर अगर माफिया गाणे में खतरी का म्यूजिक होवै है तो या थोड़ी ही अलग सी ये चीज देखण नै मिलैगी, क्योंकि खतरी ज्यादातर रोमांटिक अर सैड सॉन्ग्स में म्यूजिक देता दिख्या करै। अगर आण आले टाइम पै गुलजार के अर और कलाकारां के गाण्यां के रिव्यू अर खबर देखणा चाहो हो तो चैनल नै सब्सक्राइब कर सको हो, क्योंकि आण आली वीडियो में तेरी ये बाट रहवैगी। राम राम।